वैसे यम माश गन बह ये फीडिंग ये खंड तो आब बह रलावान पे ग्रेकवान पे करान ठंड पे त्रावान ये मज यम क्या बनान बड़ बेहतरीन तरीकस मज पे ये फ्राई वैम वगैरह यह रातस तक वर्क अत चवान यह आब मगर अमन आज अमन गज़ाच कमी आज पे अमन यह त्रावन ये टाइमस मे पोश तीत कहें गो अम पे बेकिस माशगनस नश वोस यह ब्या माशगन ये बह लग मे फ्रेम यमो त बनोमुत असल पे अमन आज टाइमस मज माश कम कि वथान कह फ्रेम बनावा